हमर छत्तीसगढ़ में ना एक से एक लड़ाकू आदमी हे गा। वो कखरो सन कहीं दू बात हो जाई ना, त एक झन ह का कही, "मारी दुहूं रे तोला," अइसे कही। "मैं मारी दुहूं, ज्यादा मत लगना मोर सन।" त वो दूसरा का कही, "हाथ तो लगा के देख रे, ते कहूँ बाप के बेटा होबे त हाथ तो लगा के देख," अइसे। त वो का कही, "देख ते मोला उकसा मत ना, अइसा मार मारहूं त फेर कहीं नहीं बाँची तोर।" त वो फेर कही, "अरे गोठियाथस काबर, हाथ तो लगा के देख।" अब कहूँ अब तहाने अब बढ़त बढ़त बाढ़ जथे, तहां ले एक झापड़ कहूँ मारी दिही ना, तहान का कही, "ते कइसे मारेस मोला रे, ते मोला कइसे मारेस?" अइसे कही, उहू एक आध झापड़ मारही, तहान ओइसने ओइसने फेर अउ बनेच बाढ़ जथे, तहान फेर कोनो छोड़इया आही ना, तेन कही, "काबर झगरा होथो रे?" ओला समझा, ओला कही ओ ह एक झन ह। हाँ, ओला कही ना, "काबर झगरा होथो रे?" "ए, मोला कइसे मारिस पहिली ले? मैं कहींच नहीं करत रहे हंव, पहिली ले मारिस हे, तेखर सेती होवत हन। एला मारहूं खुद तो, ते बीच में मत आ, ते बीच में मत आ ना। ए मोला पहिली ले काबर मारिस, एला मारहूं।" अइसे अइसे लड़ने वाला हे गा छत्तीसगढ़ में हमर।